नमस्कार दोस्तों, स्वागत हो तव्हांजो मुंहिंजे हिन शो में जंहिंजो नालो आहे सबधानी कोचिंग प्रेज़ेंट्स लाइव आजकल। दोस्तों ही अहिड़ो शो आहे, मां ॾाढा क्वारंटाइन टाइम में ॾाढा मूंखे फ़ोन अचनि पिया, व्हाट्सएप अचनि पिया, फेसबुक अचनि पिया, सभु मूंखे चवनि पिया कि मां फेसबुक ते अचां, लाइव शो कयां। मां थोड़ो मूंखे डपु पियो लॻे कि फेसबुक ते कीअं शो कंदमि? पर थैंक्स टू सिंधी हेरिटेज ग्रुप, सिंधी पापड़ क्लब जंहिं मूंखे कॉन्फिडेंस ॾिनो, मां फेसबुक ते अची करे हुननि सां गॾु परफ़ॉर्म कयो। पोइ मूंखे लॻियो कि मां पंहिंजो शो खणी अचां। त दोस्तों ही शो आहे लगातार 7 ॾींहं असां तव्हां सां मिलंदासीं, हिक खां हिकु बैक टू बैक सुठियूं सिंधी सेलिब्रिटीज़ जंहिं सिंधियत जो नालो पूरे विश्व में रोशन कयो हुजे, अहिड़नि खे असां खणी ईंदासीं। दोस्तों, असां हर दफ़े कोशिशि कंदासीं कि अहिड़ो को नालो हुजे जेको तव्हांजी लाइफ में वैल्यू एडिशन बि हुजे। त दोस्तों हाणे हिन दफ़े जेकी सेलिब्रिटी आहे, उहा आहे भेण काजल चंदीरमाणी। जीअं त सोशल मीडिया जे माध्यम सां मां तव्हांखे कल्ह ऐं टियों ॾींहुं प्रमोशन में ॿुधाए छॾियो। भेण काजल चंदीरमाणी हिकु अहिड़ो नालो आहे, मूंखे लॻे थो कि हुन जे सिवा अॼु ताईं हिंदुस्तान में केतिरा बि चेटीचंड जा, चालीहे जा प्रोग्राम थिया हुजनि, हिकु न हिकु दफ़ो दीदी ज़रूर पहुती हूंदी। त सालनि खां वठी अॼु ताईं जेको ब्रांड क़ाइमु आहे, मूंखे लॻे थो अचण वारो दौर बि दीदीअ जो आहे। हिक खां हिकु सुहिणा प्रोग्राम दीदीअ असां ॿुधाया आहिनि, मां पाण होस्ट कया आहिनि। ऐं हिकु ॿियो नालो हुननि सां गॾु जुड़ियल आहे जेको वॾो सम्मान सां असां खणंदा आहियूं, दादा राम पंजवाणी साहब, पद्मश्री दादा राम पंजवाणी साहब, जेके आयो लाल सभई चओ झूलेलाल जो असां नारो ॾींदा आहियूं, त उहो दादा राम पंजवाणी साहब जो ॾिनल आहे। इन खां पहिरीं मां दीदी खे इनवाइट कयां, तव्हांखे मां उन्हनि जे बारे में हिकु ॿी ॻाल्हि बि ॿुधाए थो छॾियां। 1997 में भेण काजल चंदीरमाणी खे जेको रियलिटी शो आहे सारेगामापा, प्रतिष्ठित रियलिटी शो आहे सारेगामापा, उन जो विनर दीदी ठही हुई, जंहिंमें जज हुआ जगजीत सिंह साहब, लेजेंडरी जज जेके चइबे जगजीत सिंह साहब हुआ। उन्हनि जे हथां उन्हनि खे ट्रॉफी मिली हुई। इहो थी सघे थो तव्हांखे इन्फॉर्मेशन न हुजे, मां हिन शो जे दौरान तव्हांखे ॾियां थो। मां पंहिंजी टेक्निकल टीम सां रिक्वेस्ट कंदुमि त सभिनि खां पहिरीं हू वीडियो तव्हांखे ॾेखारनि, फुल स्क्रीन ते इहो वीडियो तव्हां ॾिसो। हिंदुस्तान में केतिरा चेटीचंड जा, चालीहे जा प्रोग्राम। थैंक यू सो मच। तव्हां ही वीडियो ॾिठो, मूंखे लॻे थो कि भेण काजल चंदीरमाणी न केवल पंहिंजे समाज जो, पंहिंजो, पर राष्ट्रीय स्तर ते असां सभिनी जो नालो बि रोशन कयो आहे। ऐं मां चाहींदुमि हिन स्क्रीन ते वधीक देरि न कंदे हाणे दीदी काजल चंदीरमाणी खे असां तव्हां ॾिसी वठूं। दीदी नमस्ते। नमस्ते मोहित, कीअं आहियो तव्हां? मूंखे तुंहिंजो आवाज़ ॾाढो घटि थो ॿुधण में अचे। तव्हां कीअं आहियो दीदी? दीदी तव्हां कीअं आहियो? आवाज़ ॾाढो घटि थो अचे। का ॻाल्हि कोन्हे दीदी, वॾा माण्हू आहियो, ग़रीबनि जो आवाज़ हूअं ई घटि ॿुधण ईंदो आहे बस पैसे वारनि खे। जी अरे चवां थो तव्हां वॾा माण्हू आहियो, ग़रीबनि जो आवाज़ हूअं ई घटि ॿुधण ईंदो आहे पैसे वारनि खे। मोहित, आई हेलो, कांट हियर यू। मूंखे तुंहिंजो आवाज़ नथो अचे। अरे ईअं छो थो थिए? हिकु मिनट असां चेक कयूं था। मां आई रिक्वेस्ट माय टेक्निकल टीम प्लीज़ सी व्हाट द प्रॉब्लम इज़। तव्हां सां रिक्वेस्ट आहे प्लीज़ चेक कयो छा प्रॉब्लम आहे। ऑडियो छो कोन्हे क्लियर? एम आई ऑडिबल? चेक, हेलो, चेक चेक चेक, एम आई ऑडिबल? कुछ टेक्निकल एरर आहे। दीदी बॉम्बे में वेठी आहे, मां भोपाल में वेठो आहियां। थी सघे थो को टेक्निकल एरर थियो हुजे दोस्तों। असां तेसिताईं तव्हां सां ॻाल्हियूं कयूं था ऐं खोड़ मस्ती कंदासीं। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो, हर दफ़े असां हिकिड़ो नओं सेलिब्रिटी खणी ईंदासीं, हर दफ़े हिकिड़ी शख़्सियत खणी। दीदी तव्हांजो ऑडियो म्यूट आहे, हाणे ॾिसो, चेक। दीदी आवाज़ अचे थो? आवाज़ अचे थो? हेलो मोहित, मूंखे तुंहिंजो आवाज़ ई नथो अचे। आई डोंट नो व्हाई। चलो सॉरी टू ऑल। असां हिकु दफ़ो वरी कनेक्ट था कयूं। टेक्निकल टीम मनीष, हेलो दोस्तों, तव्हां ॾिठो काजल चंदीरमाणी भेण खे तव्हां ॾिठो, टेक्निकल कुछ एरर थियो आहे। असां कुछ ई मिंटनि में वरी तव्हां सां वापसि जुड़ंदासीं। हिकु ॿ मिंट जो गैप आहे, हुन खां पोइ वरी जुड़ूं था। कुछ टेक्निकल दिक़त थी आहे असांजे हिन शो में, वरी जुड़ूं था। थैंक यू सो मच, थैंक्स अ लॉट।
हाँ, कुछ टेक्निकल दिक्कत थी पर का ॻाल्हि कोन्हे, क्वारंटाइन ऐं कोरोना में सभिनि खे कुझु परेशानी थी आहे त असांखे बि असांजे लाइव वञण में परेशानी थी वई आहे, हुन में का इश्यू कोन्हे। कुझु कमेंट्स मूं वटि आया आहिनि, मां उहे तव्हांखे ज़रूरु पढ़ी ॿुधायां थो। बरखा कुशलाणी दीदी, जय झूलेलाल। तव्हां लिखो था की असां तव्हां ॿिन्ही खे ॿुधी सघूं था। हा, थैंक यू सो मच। तव्हां असांखे ॿुधो पिया तॾहिं त असां ॻाल्हाए सघूं था। हा, सिंध में काजल, अच्छा, सिंध में काजल दीदी खे ॿुधो वेंदो आहे। एक्सीलेंट इनिशिएटिव बाय दीदी काजल चंदीरमाणी। नाज़ साहितो साहब चवनि था, थैंक यू सो मच। नाज़ सहितो ऐं जी, अदा कीअं आहियो? दीदी, एम आई ऑडिबल टू यू नाउ? हा हा, हाणे बिल्कुलु ठीकु आहे जी। चलो, मूंखे लॻे हाणे थो हाणे असां शो जी वापसि शुरूआत था कयूं। दीदी नमस्ते, स्वागत आहे तव्हांजो मुंहिंजे हिन शो में जंहिंजो नालो आहे लाइव आजकल विद मोहित शिवानी। तव्हां मज़े में आहियो? बिल्कुलु ठीकु आहियां मोहित, बिल्कुलु ठीकु आहियां। उहो लॻे ई थो, ॾिसो तव्हांजे पुठियां केॾी अमीरी छायल आहे, सुठा सुठा पर्दा, ही रोशनी, ही गुल गुलाब जा, ऐं मुंहिंजे पुठियां ॾिसो सुञ लॻी पई आहे, भितूं लॻी पियूं आहिनि कारूं। इहो थींदो आहे जेॾी महिल आर्टिस्ट सक्सेस पाए वठंदो आहे त हुनजी चहिरी चमक बिल्कुलु निखिरजी वेंदी आहे, ऐं मूं जहिड़ो जेको हमाल जेको थींदो आहे, मजूर आर्टिस्ट थींदो आहे, उहो मूं वांगुरु ई रहिजी वेंदो आहे। शिकिल में कारा धाॿा, हेठां ॾिसो ही सॼो ईअं गड़बड़ लॻो पियो आहे कमु। ॿियो दीदी, कीअं पियो कटिजे कोरोना जो टाइम? असांजा ऑडियंस तव्हांखे ॿुधणु चाहींदी, हुन खां पहिरीं तव्हां संगीत ॿुधायो। तव्हां हर दफ़े जॾहिं बि ईंदा आहियो त म्यूज़िक जी ॻाल्हि खणी ईंदा आहियो, तव्हां गाना ॻाईंदा आहियो, तव्हां कलाम ॿुधाईंदा आहियो। मिस थी वेंदो आहे किथे न किथे भेण काजल चंदीरमाणी अंदर में छा आहे। त दीदी, तव्हांजो टाइम कीअं पियो कटिजे, इहो ॿुधायो। मुंहिंजो टाइम तमामु सुठो पियो गुज़रे मोहित। वाह, नो कंप्लेंट, कोई शिकायत कोन्हे, ऐं पॉज़िटिवली खणिजे त सुठो आहे। साईं केॾा असांखे पॉज़िटिव एक्स्ट्रा आहियो टाइम तव्हां। ॾिनो आहे, फुर्सत जो टाइम ॾिनो आहे। त रियाज़ कंदी आहियां, म्यूज़िक जा शोज़ ॿुधंदी आहियां, अच्छा, ऐं हिकु पंहिंजी ॻाल्हि ॿुधायो, फैमिली जी काजल चंदीरमाणी एॾो वॾो ब्रांड थी वियो आहे, एॾो वॾो म्यूज़िक जी जो ब्रांड, सारेगामापा विनर, सिंधी समाज जो सितारो, विश्व स्तर ते एॾो वॾो नालो, पर किथे न किथे तव्हां गिलाऊं कंदा आहियो? छो त माई त आहियो तव्हां, मतिलबु फीमेल कैरेक्टर जी हिकिड़ी थींदो आहे, गिलाऊं ज़रूर माई कंदी आहे। आहियो माई माई मतिलबु माई मतिलबु फीमेल कैरेक्टर आहियो, त तव्हां गिलाऊं विलाऊं कंदा आहियो की कोन कंदा आहियो? मां असुल कंहिंजी बि गिला न कंदी आहियां, मां हमेशह न ख़ुशि त रहंदी आहियां। इहो त कूड़ आहे, इहो पको कूड़ आहे, छो त फोन ते तव्हां मूंसां गॾु सभिनि जी गिलाऊं कंदा आहियो। हा त कंदी हूंदसि त रुॻो तोसां, सॼी गॉसिप तो वटि ई हूंदी आहे न। हा, मां त हूअं बि पाड़े जी उहा माई आहियां जंहिंजे घर हर किथां भाॼी ईंदी आहे। दीदी, कीअं थी शुरूआत? ऑडियंस ॿुधणु चाहींदी कि कीअं काजल चंदीरमाणी ब्रांड तयार पियो थिए, छा हो, ऐं पहिरियों कहिड़ो गीत हो जेको काजल चंदीरमाणी खे लॻो कि मां ॻाए सघां थी? शुरूआत त कीअं थी मोहित, मां नंढी हुअसि, जीअं सभु ॿार सिखंदा आहिनि कुझु न कुझु, ऐं कंहिंजे बि घर वञिजे त मां चवंदी आहियां बेटा ABCD बताओ, बेबी 1 2 3 बताओ। त मां जॾहिं 5-6 साल जी हुअसि तॾहिं मां पहिरियों गीत जेको सिखी हुअसि, सारेगामापा पा पा धा मा रे, इहो जिते वेंदी हुअसि मुंहिंजी मम्मी चवंदी हुई राग ॻाए ॿुधाए, त मां ही गाईंदी हुअसि। त मम्मी खे लॻो त मां थोरो माना पोटेंशियल आहे, सिखी सघंदसि, ॻाए सघंदसि। ऐं ॿी ॻाल्हि ॿुधायां, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे यादि आयो त मां जॾहिं 3-4 महीननि जी हुअसि ऐं रोआं पई, त दादा यानी मुंहिंजा नाना, उन्हनि चयो हो त इहा छोरी ॻाईंदी ऑन द वाह, स्पॉट। ऐं दादा जी भविष्यवाणी कारी थी वई। ज़बान हूंदी हुई, दादा अरे संत वाह, हुआ, दादा जी कारी ज़बान हूंदी हुई। त मम्मी खे चयूं पुट ही छोरी ॻाईंदी। मूंसां त गॾु बि दीदी ईअं ई थियो। मां जॾहिं टी चईं महीने जो हुअसि त मुंहिंजो ॾाॾो जेको हो, दादा टॉरमल शेवाणी हुनजो नालो हो, उन चयो इहो छोकिरो माण्हू थी करे माण्हुनि खे ठॻींदो। तव्हां ॻाइण जो कमु चालू कयो। पीटर तलवाणी साहब जुड़ी आहिनि, जय झूलेलाल अंकल, मज़े में? तव्हां जय झूलेलाल असांखे चयो आहे, दीदी ताईं तव्हांजो जय झूलेलाल मोकिलियां थो। दीदी, स्कूल टाइम जय ते, झूलेलाल। छो त स्कूल टाइम ते तव्हां मतिलबु ख़ूबसूरती त मां हींअर ॾिठी 1997 जो जेको मां वीडियो ॾिठो, माशाअल्लाह तव्हां जी ख़ूबसूरत ॾाढा सुठा पिया लॻो। ऐं स्कूल टाइम ते ॾाढा सारा माण्हू तव्हां सां जुड़िया हूंदा, त स्कूल में जेॾी महिल तव्हां स्टेज ते चढ़ंदा हूंदा, घणेई दफ़ा इहो थियो हूंदो, त ओॾी महिल जी कहिड़ी फैन फॉलोइंग हुई, कंहिं टाइप जा माण्हू तव्हांखे फॉलो कंदा, उहो कोई इंसिडेंट तव्हां असांखे ॿुधायो? हाँ, स्कूल में एक्चुअली स्कूल ऐं कॉलेज में तमामु पॉपुलर हूंदी हुअसि। 7th स्टैंडर्ड में मां पहिरियों दफ़ो स्टेज ते हिंदी सॉन्ग ॻायो हो, मुंहिंजी माउ मूंखे सेखारियो हो, सावन आया बादल आए मेरे पिया नाही आए। त उतां खां शुरू थियो सिलसिलो, ऐं जीअं हर साल मां खटंदी वियसि स्कूल ऐं कॉलेजिस में प्राइज़िस, त मुंहिंजो कॉन्फिडेंस बि वधंदो वियो। वेरी इंटर नाइस। स्टेट कॉलेज कॉम्पिटिशन्स, ऐं नेचुरली कॉलेज में हाणे जवानी जे टाइम में तोखे ख़बर आहे कीअं थींदो आहे, जितां कीअं थींदो आहे लंघंदी हुअसि। मूंखे न, कीअं थींदो आहे मूंखे कोन्हे ख़बर। ख़बर कोन्हे? अच्छा अच्छा अच्छा। हा त असांजी मां जवानी आई
असांजो डायरेक्ट बुढ़ापो अची वियो, असां हेॾे हमाली कईसीं नंढे हूंदे खां, जीअं वॾा थियासीं बचपन खां पोइ सिधो बुढ़ापो आयो आहे मुंहिंजो। मुंहिंजी सॼी दोस्ती हर सभिनि साल बुज़ुर्ग माण्हुनि सां आहे। हर साल कॉलेज जे कॉम्पिटिशन में जेको बि राग गाईंदी हुअसि, खटंदी हुअसि, त जॾहिं कॉलेज मां गुज़रंदी हुअसि कॉरिडोर मां, त सभु छोकिरा जेके हूंदा ग्रुप ठाहे करे मुंहिंजे अॻियां पुठियां उहे गीत गाईंदा घुमंदा हुआ। त ईअं ई मस्ती मज़ाक कॉलेज जे टाइम में तोखे ख़बर आहे कीअं थींदो आहे। ऐं बाक़ी हाणे कीअं बि कटिजे, आफ्टर मैरिज लाइफ कीअं आहे तव्हांजी? नो कंप्लेन्स, ब्यूटीफुल लाइफ, साईं जो शुक्र थी मञा, सभु कुझु ठीकु आहे, बिल्कुलु ठीकु। ऐं सभिनी खां वॾे में वॾी गिफ्ट मूंखे जेका साईं वटां ॾात मिली आहे उहा संगीत जी आहे। त वाह, बिल्कुलु ही ठीकु आहियां, असां स्क्रीन फर्स्ट ते क्लास। स्क्रीन ते तव्हांजी फैमिली बि ॾेखारी आहे। ही त महेश जी, सर आहिनि। सर नमस्ते। ऐं हिन पासे केरु आहे मूंखे परिचय करायो, मां कॾहिं मिलियो कोन आहियां हिन शख़्सियत सां। ही मुंहिंजो पुटु आहे अमन हेॾो चंदीरमानी, हेॾो वॾो पुटु आहे तव्हांजो? इकलौतो। जी, हेॾो वॾो पुटु, हेॾो वॾो पुटु आहे तव्हांजो? हा, अरे हेॾो अल्लाह! वॾो पुटु। असां त तव्हांखे जवान पिया सम्झूं। शौक थी वियो न, मुंहिंजो एतिरो वॾो पुटु आहे, मां लॻा न थी न। हा, न अच्छा ॾिसो, सेलिब्रिटीज़ पंहिंजा ॿार इन करे लिकाए रखंदा आहिनि। मां हेॾो तव्हां सां जुड़ियल आहियां, पर कॾहिं तव्हांजे पुट सां कोन मिलियो आहियां। त इहो ई रीज़न आहे शायदि कि सेलिब्रिटीज़ पंहिंजे ॿारनि खे बि लिकाए रखंदा आहिनि। दीदी, मुंहिंजा कुझु सवाल आहिनि तव्हां सां, पर उन खां जी पहिरीं मां चाहींदुमि हिकिड़ो गीत को तव्हां ऑडियंस खे ॿुधाए छॾियो, छो त ऑडियंस जी इच्छा रहंदी आहे कि तव्हां उन्हनि सां ॻाल्हायो, उन्हनि खे गीत ॿुधायो। त जेको तव्हांजो को पसंदीदा गीत हुजे, प्लीज़ तव्हां ॿुधायो त असां हिन इंटरेक्शन खे अॻियां वधाईंदासीं। जी जी, बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। तमामु सुहिणो गीत आहे सिंधीअ में। प्लीज़, ॿ टे स्वागत आहे तुकूं, दीदी, स्वागत। वधीक टाइम त कोन्हे असां वटि। जी जी जी। थोड़ा टाइम आहे दीदी, असांखे करिणो ई छा आहे, फुल फ्री पिया हलूं। मुंहिंजे मिठड़नि मारुनि खे ॾिठे ॾींहं थिया, वाह! मुंहिंजे सुहिणनि साङियुनि खे ॾिठे ॾींहं थिया, मुंहिंजे मिठड़नि मारुनि खे ॾिठे ॾींहं थिया, मुंहिंजे सुहिणनि साङियुनि खे ॾिठे ॾींहं थिया, ॾिठे ॾींहं थिया, ॾिठे ॾींहं थिया, मूंखे गुज़री साल विया, वाह! ओ मूंखे गुज़री साल विया, अला रे अला, मुंहिंजे मिठड़नि, मुंहिंजे सुहिणनि, मुंहिंजे मिठड़नि साङियुनि खे ॾिठे ॾींहं थिया। कोरोना में सभिनी खे ॾिठे महीना थी विया ॾींहं आहिनि, ते जल्द अरे ख़तम थैंक्स टू थिए, फेसबुक। जल्दी सभिनी पंहिंजे साङियुनि सां मिलां, इहा ई दुआ आहे। अच्छा दीदी, मूंखे सिंध मां हिकिड़ो मैसेज आयो आहे, मां उहो पढ़ी थो ॿुधायां तव्हां लाइ। हिकिड़ी फरमाइश आहे, जी दादू सिंध मां यादि था कनि गुलाम कादिर लहगरी साहब। उहे चवनि था, सिंध जी मुंहिंजी अमा। काजल दीदी ॿुधाए वठे, मूं वटि आयो आहे, सिंध मुंहिंजी हाँ अमा। उहो जी। ज़रूरु तव्हां ॿुधाईंदा। सिंध मुंहिंजी सिंध अमा, मुंहिंजी गुलाम अम्मा। कादिर लहगरी साहब। दादू सिंध मां तव्हांखे यादि कयो आहे, प्लीज़ हिकु लाइन ॿुधाए जी वठो हुननि खे। मूंखे कुझु जी कमेंट्स अचनि पिया। यस, जरूर जरूर जरूर। सिंध तुंहिंजो शान, तुंहिंजो शान, वाह! सिंध तुंहिंजो शान, मां छा पाए छा ॻायां, तुंहिंजी पाक पिणीअ खे ओ अला, हो तुंहिंजी पाक पिणीअ खे मां त सुरगो करे पायां, नचींदी हुन भाया, ओ अला, नचींदी हुन भाया,
निर्मल वडे नाज सा सिंध बहे जी अमा सिंध बहे जी अमा सुहा कहे जी अमता छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा छा लिखा छा लिखी छा लिखा हिकु कलम हिकिड़ो मां हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पां छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा छा लिखी छा लिखा वाह थैंक यू क्या बात है क्या बात है बहुत खूबसूरत दीदी ही पहिरियों दफ़ो थियो हूंदो कि असांजे साम्हूं ऑडियंस कोन्हे असां अज्यूम था कयूं कि हज़ारे माण्हू असांखे ॿुधी रहिया आहिनि हूअं त असांखे भीड़ ॾिसंदी आहे असां चवंदा आहियूं ज़ोरदार ताड़ियूं वॼायो त मां चाहींदुमि सभु ॼणा हिकु दफ़ो ज़ोरदार ताड़ियूं वॼायो मोबाइल खे छॾे करे भले मोबाइल टुटी पए किरी पए पर ताड़ियूं ज़रूर वॼायो हिकु दफ़ो क्या बात है दीदी थैंक यू दीदी अॼु बि ईअं थो लॻे रानी कि हिकिड़ो सुभानी थैंक यू रानी थैंक यू सपना थैंक यू सुनैना ही सभु मुंहिंजा दोस्त आहिनि मुंहिंजे दिलि जे ॾाढा क़रीब आहिनि एक्चुअली इन करे मोहित त हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां जी त दीदी असां आर्टिस्ट जेके आहियूं तूं जी हुजे मां हुजां जेकॾहिं ही ॿुधण वारा न हुजनि ही जेके असांखे प्यार कनि था जेकॾहिं ही न हुजनि त असां जी कंहिंजे लाइ ॻाईंदासीं असां कंहिंजे साम्हूं ॻाल्हाईंदासीं त ट्रू इहे आहिनि तॾहिं मां आहियां ही जेके मूंखे प्यार कनि था जेके मूंखे ॿुधनि था तोखे ॿुधनि था इहे सभु आहिनि तॾहिं असां आहियूं त सभिनी खे दिलि सां बिल्कुलु धन्यवाद शुक्राना तव्हां आयो त मां आहियां तव्हांजे प्यार जे लाइ तव्हांजे कुर्ब जे लाइ दिलि मां थैंक यू सो मच सभिनी खे वाह जेके ॿुधनि था केॾो जी ग्रेटिट्यूड आहे तव्हांजे हिननि शब्दनि में बिल्कुलु ऐं तव्हां जेकी सची ॻाल्हि चई कि ही आहिनि त ही असांखे ॿुधनि था तॾहिं असां ॻाल्हायूं था न त घर में त मुंहिंजा घर वारा मूंखे कोन ॿुधंदा आहिनि मां कुझु बि चवंदा आहिनि मुंहिंजी भेण अॼुकल्ह पुणे मां हिते आई आहे क्वारंटाइन छो त थियो कोरोना वोरोना थियो त हू जॉब कंदी पुणे में उहा हिते आई आहे मां कुझु बि चवंदो आहियां चवंदी आहे वञ फेसबुक वञी लाइव थी हुते वञी ॿुधाए असां कोन ॿुधंदासीं होॾां वञी ॿुधाए फेसबुक लाइव थी वञी करे हुनखे ख़बर आहे हिननि खे रुॻो फेसबुक ते माण्हू ॿुधंदा ही सभु असांखे प्यार आहे हिकिड़ी ॿी फरमाइश आहे अर्जुन जी अंकल कई आहे स्पेन मां तेरा जी मक्खन वाह वाह मां इहो सम्झी कोन सघियमि कहिड़ो गानो आहे तव्हां शायदि सम्झा हूंदो तेरा मक्खन जी वाह जी वाह जी टेड़ा मकान वाह वाह जी हा इहा ॻाल्हि अर्जुन जी बि सिंधियत जा शाइरा ई आहिनि अरे बिल्कुलु हुननि जो हिकिड़ो सिंधियत जा ग्रुप शाइरा आहे ई आहिनि हिकिड़ो जी ग्रुप जी हलाईंदा आहिनि सिंधी अमन जी आशा हुनमें घणा साजा केतिरा जी जी मूंखे त ज़रूर तव्हां जेतिरो यादि आहे मां ॻाईंदसि अर्जुन जी तव्हांजे लाइ मां नंढे हूंदे ॿुधंदी हुअसि जित किथ वसीब तूं तेरा मकान वावा वाह तेरा मकान वावा जित किथ वसीब तूं तेरा मकान वावा तेरा मकान वावा चलो त मंदिर देखूं आगा हली पसूं चलो त मंदिर देखूं आगा हली पसूं मंदिर में रोई मूरत मूरत जो मन भी तूं तेरा मकान वाह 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 तेरा मकान वाह वाह जित कित वसीब तूं तेरा मकान वाह वाह तेरा मकान वाह वाह
वाह शायद वाह, हिकु ॿ अखर हेठि मथे थियो हूंदो, माफ़ का कजो ॻाल्हि कोन्हे अर्जुन जी, दीदी। पर सालनि खां पोइ मूंखे ही यादि आयो आहे कलाम। थैंक यू फॉर रिमाइंडिंग मी। तमामु सुठो सुहिणो कलाम। दीदी तव्हां ही जी जेको हींअर ॻायो 13 मकान वाह वाह, जेॾी महिल असां टेस्टिंग था कयूं मां सभिनि खां पहिरीं इहो ई चयो 13 मकान वाह वाह, असांजो मकान ऐं तुंहिंजो मकान केॾो वाह वाह आहे। दीदी तव्हां जेॾी महिल पाण सेलिब्रिटी ठही वेंदा आहियो हींअर, छो त हाणे हिकिड़ो दौर तव्हां ॾिठो आहे, हिकिड़ो दौर तव्हांखे ॾिसणु बाक़ी आहे, हिकिड़ो दौर तव्हां ॾिसी बि रहिया आहियो। असां ईश्वर सां इहा ई जी प्रार्थना कंदासीं कि भेण काजल चंदीरामाणी जो फेसबुक ते KAJAL लिखंदी आहे, इहे ए वधंदा हलनि विच में, ऐं काजल चंदीरामाणी जो सफ़र ॾाढो लंबो थी वञे। त दीदी सेलिब्रिटी हूंदे हूंदे हिकिड़ो कॉमन मैन, घर में हिकिड़ी माउ, हिकु घरवारी बि आहियो तव्हां, त तव्हां घणई दफ़ा ईअं थींदो आहे कि राति जी रोटी बचियल सुबुह जो घोट खे नेरनि में खाराए छॾींदा हुजो? मोहित, रिकॉर्ड आहे 26 हा, सालनि जी शादीअ में मां कॾहिं पंहिंजे नाश्तो कोन घोट खे खारायो आहे? कॾहिं हा नाश्तो कोन थधी खारायो मानी आहे? कोन खाराई आहे अॼु ताईं। छा ॻाल्हि था हा कयो? हा, थधी हा, मानी अॼु ताईं 26 सालनि में मां पंहिंजे हस्बैंड खे कोन खाराई आहे, त इहो अच्छा रिकॉर्ड आहे। तव्हां थधी मानी पिया चओ, मां ॿुधो कि तव्हां कॾहिं मानी कोन खाराई आहे 26 सालनि में। महेश खां पुछिजे, महेश तोखे तंदुरुस्त रुष्ट कुझु नथो लॻे? न न, फुल महेश भाई त हैप्पनिक आहिनि। मूंखे लॻे थो तव्हां खां वधीक दोस्ती असां स्पेन में जेॾी महिल गॾु हुआसीं, बार्सिलोना सॼो असां जी ट्रिप कयोसीं, त मुंहिंजी वधीक जी दोस्ती महेश अंकल सां थी वई, ऐं सुठे नमूने जी असां हुननि सां गॾु महेश टाइम अंकल, स्पेंड। महेश अंकल तोखे ॾिसो न कंदो, तोखे सुञाणींदो ई कोन। हुनखे अंकल वर्ड सां एलर्जी आहे। अच्छा ठीकु आहे, त वेरी यंग डायनामिक महेश सर खे मुंहिंजो सल्यूट आहे। ऐं दैट्स हिकु वेरी कलाकार जो घोटु थियणो, हिकु कलाकार जी ज़ाल थियण बि पंहिंजे पाण में तपस्या आहे, छो त असांजो जीवन बिल्कुलु ई रिवर्स हलंदो आहे। जेॾी महिल सभु ॼणा जी सुम्हिया पिया हूंदा आहिनि, असां पंहिंजो रियाज़ शुरू कंदा आहियूं। जेॾी महिल रोटीअ जो टाइम हूंदो आहे, असां प्रोग्रामनि में वेंदा आहियूं, तयार थींदा रहंदा आहियूं। उन्हनि सां गॾु तव्हां परिवार संभालियो, इहा सुठी ॻाल्हि आहे। दीदी मोहित, हर ॿी ॻाल्हि केरु तोखे ॿुधायां, रोटी जी ॻाल्हि तो कई, सॉरी टू इंटरप्ट यू। या जॾहिं या मुंहिंजी शादी कोन थी हुई, मां अञा नंढी हुअसि, त हा दादा वटि जॾहिं ईंदी हुअसि अहमदाबाद मां पंहिंजे नानाणे, त हा मुंहिंजी हा मम्मी चवंदी हुई त काजल जे लाइ माना शादी करण जी उमिरि जॾहिं थी, त दादा चवंदा हुआ त जॾहिं ससुणे पुछे न भई रोटी छा ठाही अथई या मानी ठाही अथई, तूं चइजे हम्म। मम्मा हिकिड़ो राग ॿुधायां, रोटी तव्हां वञी ठाहियो। सची दादा जा अखर आहिनि, सची थी चवां, दादा जा अखर आहिनि। चई जॾहिं ससुणे चए न त मानी वञी ठाहे, तूं चओ मानी तव्हां ठाहियो मम्मी, इज़त सां प्यार सां, मानी अच्छा तव्हां वञी ठाहे। मां हिकिड़ो गीत ॿुधायां? तव्हांजी लाइफ, मूंखे लॻे थो हर कलाकार जी लाइफ ईअं ई आहे। तव्हांजो त दादा, हाणे मुंहिंजी वाइफ आहे, मूंखे ॿार बि थियो आहे, जीअं त तव्हांखे पतो आहे। त मां उहो ई जी घर में घणई दफ़ा प्लैनिंग जी ॻाल्हि हलंदी आहे, हींअर सभु प्रोग्राम लगातार चेटीचंड जा असांजा कैंसिल थी विया, कुझु सेविंग्स जी जी पति पत्नी पाण में ॻाल्हाईंदा आहिनि। त मुंहिंजी जी घरवारी मूंखे चए पई तव्हां वटि आहे ई छा, तव्हां त कुझु बि कोन बचायो आहे लाइफ में। त मां ईअं ई मस्ती मस्तीअ में चयो असांजो नालो केॾो आहे, त मुंहिंजी घरवारीअ चई पोइ पंहिंजे ॿार खे नालो खाराइजोसि, नालो फुल्के में नालो विझी करे चइजोसि खा मोहित शेवाणीअ जो नालो। त असां कलाकारनि जो इहो ई आहे, असांजो नालो आहे, प्यार आहे, सिक आहे। ऐं जीअं त तव्हां चयो कि हिकिड़ो राग ॿुधाए करे असां वॾा वॾा कम करे सघूं था। दीदी कॾहिं तव्हां कंहिं शादीअ में घुसिया आहियो, मतलबु कंहिं शादीअ में घुसिया आहियो तव्हां कॾहिं? न न, तो जहिड़ा कम मां न कंदी आहियां। न पर थींदो आहे न बचपन में, भई या कंहिं दोस्त खे सॾु हुजे, हल मां बि थी हलां, ईअं त कोन कयो अथव कॾहिं? न न बिल्कुलु न, मां चयो न तो जहिड़ा कम मां न कंदी आहियां। अच्छा, हिकु माण्हू जॾहिं सेलिब्रिटी थी वेंदो आहे पोइ ईअं चवंदो आहे कि वाकई उहो सच्चाई आहे, छो त हाणे मूंखे लॻे थो को बि सेलिब्रिटी थोरी चवंदो मां शादीअ में घुसियो आहियां। पहिरीं ॻाल्हि, मां कोई सेलिब्रिटी कोन आहियां, सभु मुंहिंजा पंहिंजा आहिनि, मां कोई सेलिब्रिटी कोन आहियां, मां इहे कम न कंदी आहियां मोहित। हर वॾो माण्हू इहो ई चवंदो आहे, ख़ैर इहा तव्हांजो वॾपन आहे। अच्छा दीदी, तव्हां हेॾनि सालनि में हेॾा प्रोग्राम कया, ॾाढा एंकर सां तव्हां कॾहिं कमु कयो हूंदो, तव्हांजो पसंदीदा एंकर कहिड़ा, जेको स्टेज ते तव्हांखे सभिनि खां डेफिनेटली सुठो तूं त लॻंदो? कोन आई, डेफिनेटली अरे तूं कोन आई। यार दीदी, हाणे मां अॻिते इहो वध। क्वेश्चन ई फ्रेम इन करे कयो कि तव्हां मुंहिंजो नालो खणो, मुंहिंजी ब्रांडिंग थिए, तव्हां मूंखे ई ॾिजे। अच्छा त तव्हां ॿुधायो केरु आहे तव्हांजो पसंदीदा एंकर? सिंधियुनि में बाक़ी छा असां मराठी प्रोग्राम था अञा ताईं हलायूं त या? कोई कोन्हे, कोई शायदि को पैदा थी वञे। को पसंद ई कोन आयो अथव? वाह माता, तव्हांखे मुंहिंजो प्रणाम आहे। असां अञा हेॾी उमिरि विञाई, असां हेॾा महांगा महांगा कपिड़ा पाए करे चुटकुला ॿुधाए, असां तव्हांखे पसंद ई कोन आयासीं। इहो त तोखे तव्हां, यादि आहे न मोहित, तुंहिंजो पहिरियों संगीत जो प्रोग्राम मूंसां गॾु हो इंदौर में? हा मां फर्स्ट प्रोग्राम लाइव जो, मां ऑडियंस खे ॿुधाइणु चाहींदुमि, लाइव 2014 हा। लाइव जो मां फर्स्ट प्रोग्राम अगरि कंहिंसां गॾु कयो
त दीदी काजल चंदीरामाणी सां गॾु कयो, उन खां पोइ वरी दीदीअ मूंखे को प्रोग्राम कोन ॾिनो, चई हेड़ो एंकर केरु खणी घुमंदो। त वेरी फैक्ट मां तोखे घुरायो, माना ठीकु आहे, थोरो माना ठीकु आहे, चलो दिल्ली दूर मां आहे पर ठीकु आहे, अची वियो आहे। मां अच्छा चलो ठीकु आहे। त हाणे कुझु रैपिड फायर तव्हां सां गॾु खेलिया थो मां, इन खां पहिरीं असां गाना हाँ, ॿिया ॿुधूं। तव्हां सां गॾु कुझु रैपिड फायर मां कुझु क्वेश्चन्स तयारु कया आहिनि, तव्हांखे ॿुधाइणा पवंदा। हाँ, योर फेवरेट रैपिड मेल या योर फेवरेट मेल सिंधी सिंगर। अरे बाप रे, न ये अरे अहिड़ा बाप रे ॾुखिया आंसर सवाल न, न पुछ मूंखां, न यू अहिड़ा हैव यू मूंखे हैव टू सभिनी जी आंसर, मार थोरी खाइणी आहे। यू हैव टू आंसर ऑन रिकॉर्ड। हाणे असां हिन में ऑप्शन कोन्हे, कुझु मां कमेंट्स बि पोइ पढ़ंदमि, पर हुन खां पहिरीं तव्हां ॿुधायो योर फेवरेट मेल सिंगर। अरे मोहित, मूंखे सभिनी जी मार खाराइणी थी छा? सभु मुंहिंजा अरे यार भाउर दीदी, आहिनि, एवरीबॉडी, आर्टिस्ट, सभु को सिंगर, सभिनी सां गॾु गाईंदी आहियां, कंहिंजो अच्छा नालो ठीकु ईअं आहे, थोरी। एनी वर्स्ट सिंगर यू से, जेको सभिनि खां ख़राबु हुजे भला। दैट्स वर्स, वो तो बिल्कुल न चवंदसि। त हिन में त मुंहिंजो इम्पॉसिबल। नालो खणी सघो, अरे हिन में त मुंहिंजो नालो खणी सघो था न। न तूं सिंगिंग खां परे रहो त सुठो आहे तुंहिंजे लाइ, प्लीज उते अच बि न, तूं ॻाल्हाए रुगो पुट। मां रुगो ॻाल्हायां, ॾिसो हा मां, अच्छा मूंखे सिंगिंग में 2 प्राइज़ मिलिया ख़बर अथव, हिकु वॾो हिकु नंढो। मां फर्स्ट टाइम जॾहिं ॻायो त मूंखे वॾो प्राइज़ मिलियो, नंढो मिलियो ॻाइण लाइ, वॾो मिलियो चुप कराइण लाइ। त इन करे मां ॻाइण जी गुस्ताखी कॾहिं कोन कंदो आहियां। अच्छा दीदी, फेवरेट सिंधी फूड, सिंधी फूड, फेवरेट सिंधी फूड। फेवरेट, सिंधी कढ़ी। सिंधी कढ़ी, ओके वेरी नाइस। तो फेवरेट प्लेस यू विजिट, अञा ताईं जेकी तव्हां विजिट करे चुका आहियो, सभिनि खां फेवरेट प्लेस तव्हांखे वणंदी हुजे, वरी वञणु चाहियो। मुंहिंजी मोस्ट फेवरेट प्लेस आहे न्यूयॉर्क, मैनहट्टन। एॾो आई ॾुखियो लव नालो खयों अथव, मैनहट्टन। हा, एॾो ॾुखियो मैनहट्टन नालो। मूंखे ॾाढो मज़ो ईंदो आहे हुते। अरे वाह वेरी मैनहट्टन, नाइस। मैनहट्टन, मुंहिंजो पीउ कोन चई तूं न सघंदो। चई सघंदे, मां, मैनहट्टन, इट्स कॉल्ड मैनहट्टन। मुंहिंजो मुंहिंजो पीउ बि कोन चई सघंदो, मुंहिंजी घरवारी वरी चई सघे थी, उहा पढ़ियल लिखियल आहे, उहा चई सघे थी, मां कोन चई सघंदुमि। अच्छा त ठीकु आहे, तव्हां मूंखे इहो ॿुधायो कि फेवरेट सिंधी प्रोग्राम तव्हां अॼु ताईं किथे कयो हुजे, सिटी, यू हैव टू मेंशन द सिटी नेम, जेको तव्हांखे सभिनि खां मज़ो आयो हुजे हुते। अच्छा, मज़ो आयो हुजे, ईअं त तमामु घणा आहिनि, पर यादगार जेके प्रोग्राम आहिनि, हिकु थियो हो रेड़की साहिब में, वाह। साईं जन जे अॻियां, साईं साधराम साहिब जन जे अॻियां। उहो वाह मेमोरेबल हो छाकाणि जॾहिं मां ॻायां पई नाले अलख जे, त या मां पंहिंजी धुन में बिल्कुलु हुअसि, ऐं मुंहिंजियूं अखियूं बंदि हुयूं, ऐं साईं जन मथे चढ़ी आया स्टेज ते, जेको तमामु घटि कंदा आहिनि। मूंखे ईअं माण्हू वाह ॿुधायो त हमेशह साईं जन मथे न चढ़ी ईंदा आहिनि, चालू माना प्रोग्राम जॾहिं हलंदो आहे तॾहिं, त साईं जन मथे चढ़ी आया, ऐं उन्हनि सां गॾु नेचुरली ॿिया जेके संत आहिनि ऐं उन्हनि सां, ऐं साईं जन अची पंहिंजो हथ मुंहिंजे मथे ते रखियो, मां ॻाईंदी पई वञा संतनि जो कलाम, ऐं साईं जन मूंखे आशीर्वाद बि ॾिनो, ऐं पंहिंजी आसीस जी वर्खा मुंहिंजे मथां कई। त उहे जेके वाइब्रेशंस ऐं मेमोरी, उहे मूंसां गॾु हमेशह रहंदा आहिनि। दीदी, दादा साधू वासवाणी साहब, दादा जशन वासवाणी साहब जो वॾो योगदान आहे, मूंखे लॻंदो आहे तव्हांजे जीवन में। ही स्क्रीन ते असां फोटो बि ॾिसी रहिया आहियूं, ऐं दादा जो प्यार जी, अगरि कंहिं दादा सिंधी मुंहिंजा गुरू आर्टिस्ट खे आहिनि। मिलियो जी, आहे, हा दादा जी, तव्हांजा गुरु आहिनि, मूंखे लॻे थो दादा जो प्यार अगरि कंहिंखे सभिनि खां वधीक मिलियो आहे सिंधी आर्टिस्ट जी, खे, मतिलबु उहा गिनती त प्यार जी कोन्हे, प्यार जो को मापदंड कोन्हे, पर काजल जी, चंदीरामाणी हिकिड़ो नालो आहे। त दादा जो को सुहिणो 2 लाइनुनि जो भॼन अगरि तव्हां असांखे ॿुधाए छॾियो, जेको दादा खे वणंदो हुजे सभिनि खां वधीक। तव्हां सोचो कि दादा बि हींअर दृश्य अदृश्य रूप में असांखे ॿुधी रहिया आहिनि, दादा जेपी वासवाणी साहब। तव्हां प्लीज़ तव्हां उन्हनि खे ॿुधाईंदा, हींअर दादा मुंहिंजा बि गुरू आहिनि, तव्हांजे सदके मां बि हुते पहुतमि, मिशन में जुड़ियो आहियां, त प्लीज़ अहिड़ो को भॼन जेको दादा खे वणंदो हुजे। ऐं 2 मोहित, ॿी लाइनूं ॻाल्हि, तूं तो यादगार प्रोग्राम जी ॻाल्हि कई, त जी। प्रोग्राम्स त अलाए 30-35 सालनि में हज़ारे प्रोग्राम्स मां कया हूंदा, पर या ॿियो यादगार में यादगार प्रोग्राम जेको मुंहिंजो थियो हो, उहो थियो हो न्यू जर्सी में। दादा उन्हनि खे पैनामा में दादा किरी पिया हुआ, ऐं 2-3 ओ महीना व्हील चेयर ते हुआ, त उन टाइम ओ ते उन्हनि जो बर्थडे सेलिब्रेट पिया कनि अगस्त में, न्यू जर्सी में। त उते हम्म जॾहिं मां ॻायां पई, दादा मूंखे मथे स्टेज ते घुरायो मुंहिंजे प्रोग्राम खां पोइ, ऐं जॾहिं ॻाइण मां ख़तमु कयो, त दादा मूंखे मथे घुराए करे, आई थिंक 2 महीननि खां पोइ दादा व्हील चेयर मां उथी करे, पहिरियों दफ़ो 2 महीननि खां पोइ दादा पंहिंजे पेरनि ते बीह करे, पंहिंजी शॉल लाहे करे मूं ते विधी हऊं,
ऐं ओ सभु वाह माण्हू हैरान हुआ, 3-4 हज़ार माण्हू वेठा हुआ, सभु रोअनि पिया त दादा वाह एतिरी मूं ते रहमत कई पंहिंजी, ऐं ॿिया चवनि पिया भई दादा ॿियूं शॉल्स पयूं आहिनि तव्हां उहे काजल खे पायो, पर दादा पंहिंजी शॉल लाहे करे पंहिंजे पेरनि ते बीह करे मूंखे पंहिंजी शॉल पाती हुअं, त उहो जेको पल कॾहिं ज़िंदगी भर मूंखां न विसरंदो। क्या जी बात है, दादाजी वॾी महिर आहे। ऐं दीदी तव्हां शायदि बिल्कुलु। इमोशनल बि थी विया आहियो इंसिडेंट ॿुधाईंदे। मां चाहींदुमि 2 लाइनूं उहे भॼन जूं प्लीज़ असांखे ॿुधायो। ही शो मस्तीअ जो त आहे पर किथे न किथे कनेक्ट असां कयूं था। दादा जा ॾाढा फॉलोअर्स आहिनि जेको ही शो ॾिसी रहिया आहिनि। 2 लाइनूं कहिड़े जी भॼन जूं जेके तव्हांखे वणंदियूं हुजनि? हिकिड़ो मिनट, हाँ हिकिड़ो मिनट, मोहित जस्ट यादि ईंदी आहे। जस्ट या दोस्तो तव्हां ॿुधी रहिया आहियो भेण काजल चंदीरामाणी खे। मूंखे लॻे थो कि ही मुंहिंजे शो जी शुरुआत ई सुहिणी थी आहे। अगरि अहिड़ी सेलिब्रिटी मूंखे मिली वई आहे शो में जंहिं जीवन में सभु कुझु हासिल कयो आहे, नालो, शोहरत ऐं सभु कुझु, प्यार जी जेकी वॾी भंडार जेको काजल दीदी वटि आहे, सिंधी सम्मेलन थींदा आहिनि, एॾा सारा सिंधी प्रोग्राम थींदा आहिनि, सभिनि खां पहिरीं कंहिंजो नालो खंयो वेंदो आहे त काजल चंदीरामाणी जो खंयो वेंदो आहे। निश्चित ई ही मुंहिंजे शो लाइ बि हिकिड़ो ब्रांड आहे ऐं मूंखे लॻे थो कि हिन शो जी शुरुआत लाइव आजकल विद मोहित शिवानी जी शुरुआत अगरि भेण काजल चंदीरामाणी जे सुहिणे प्रोग्राम सां थी वई आहे त निश्चित ई ही शो बि अॻियां वधंदो। दीदी मूंखे लॻे थो तव्हां रेडी आहियो 2 लाइनूं ॿुधाइण लाइ प्लीज़। जी जी दादा जो ई भजन थी ॿुधायां, ॿ टे सिटूं दादा स्वागत खे ॾाढो घणो स्वागत वणंदो आहे। प्लीज़ प्लीज़ वेलकम दीदी वेलकम। हो। एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए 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 वाटुन ते बुझाया, एक तोलाए तोला तोलाए तोला तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए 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 वाटुन ते बझाया, एक तोलाए उकीर में वेठी गीत गाया, एक तोलाए उकीर में वेठी गीत गाया, एक तोलाए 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 हंजू वेठी हारिया, अचे रात तोलाए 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 दियड़ा मां एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए दादा तोलाए वाटुन ते बुझा। थैंक यू सो मच दीदी, थैंक्स अ लॉट। असांजो उहो शो जो टाइम अधु कलाक जो रखियो आहे पर मूंखे लॻे थो कि तव्हां सां गॾु शो अगरि 5-10 मिंट एक्सटेंड बि थिए त का बुराई कोन्हे। हिन शो जा जेके स्पॉन्सर आहिनि आनंद सब्दाणी साहब, सब्दाणी कोचिंग जा जेके ऑनर बि आहिनि, सोशल वर्कर आहिनि, विश्व सिंधी सेवा संगम जा मध्य प्रदेश जा प्रेसिडेंट आहिनि, उहे बि जुड़ी विया आहिनि। उन्हनि तव्हांखे वाधायूं ॾिनियूं आहिनि कमेंट जे माध्यम सां। दीदी हिकिड़ी फरमाइश अर्जुन अंकल जी ॿी आई आहे, उहा फरमाइश मूंखे लॻे थो सभिनि जी आहे त हुननि जो नालो मां मेंशन कयां थो छो त हुननि लिखियो आहे। फरमाइश इहा आहे जी कि रुठिया ई रहनि पर हुजनि हयाती। 2 लाइनूं मास्टर चंद्र साहब जी उहे ॿुधाईंदा त मज़ो ईंदो। जरूर जरूर। या क्या बात है। सिखल संगत जो यार सगो, वाह वो कॾहिं माथो छिकिया कॾहिं हू थो छिके, वो सची मोहब्बत जो आगाडो चंद्र, कॾहिं माथो धिकिया कॾहिं हू थो धिके, क्या बात है, वाह। ओ मुंहिंजा सुहिणा, ओ ओ मुंहिंजा मुंहिंजा ढोलिया, बढ़िया। ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ढोलिया, ओ मुंहिंजा जानी, रुठा ही रहन पर हुजन हयाती, रुठा ही रहन पर हुजन हयाती, ओ हुजन हयाती सुहिणा, हुजन हयाती, भली प्या विढ़न पर हुजन हयाती, भली प्या विढ़न पर हुजन हयाती, ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ओ मुंहिंजा ढोलिया, सोलिया, ओ ओ मुंहिंजा मुंहिंजा जानी। जान। वाह दीदी, प्रोग्राम हींअर यूके में ॾिसी रहिया आहिनि, कुझु कमेंट्स आया आहिनि। दुबई मां जगदीश अमरनानी साहब लिखियो आहे कि तव्हां ॿई सुठो प्रोग्राम पिया कयो। थैंक यू सो मच अंकल। मंजू जी भारवाणी लिखे थी टोरंटो मां,
हुते गुड मॉर्निंग थी आहे, निकर गुड मॉर्निंग जो मैसेज आयो आहे। दिव्या भाभी, दिव्या मीरचंदानी, ऑसम, सुपर्ब। असांजे निर्मल भैया जी धर्मपत्नियों, हिकु सुठी होस्ट। असां हिननि जे घर घणई दफ़ा विया आहियूं, एंजॉय कयो आहे। दिव्या भाभी भी प्रोग्राम ॾिसी रही आहे। दिव्या मिर्चंदानी, हाँ दिव्या त ॾाढी प्यारी आहे मूंखे, ॾाढी प्यारी मूंखे लॻे आहे। थो महीने में 15 ॾींहं त असांखे रोटी इहा ई खाराईंदी आहे, स्पेशली मूंखे। बॉम्बे में जॾहिं बि हूंदो आहियां, मुंहिंजो मां हिन जे घर ई पियो हूंदो आहियां। त दिव्या भाभी थैंक यू सो मच, ऐं ईअं ई तव्हां सभु असांखे प्यार कंदा रहो। दीदी, हाणे मूंखे लॻे थो कि असांजो प्रोग्राम लॻभॻि पूरो थियण ते आहे। तव्हां हिंदी को अहिड़ो गानो ॿुधायो, हिंदी अहिड़ो को गीत तव्हांखे पसंदि हुजे, हिंदी का गज़ल, छो त जगजीत सिंह साहब सां तव्हांजो ॾाढो प्रेम रहियो। मूंखे लॻे थो कुंवारे हूंदे जॾहिं तव्हां अहमदाबाद रहंदा, तव्हां सां फ़ोन ते जॾहिं डिस्कशन थियो त तव्हांजे घर उहे ईंदा हुआ, जॾहिं बॉम्बे में असां स्क्रीन ते फोटो बि ॾेखारे रहिया आहियूं जगजीत अंकल ऐं तव्हांजो। त जगजीत अंकल सां गॾु कहिड़ा मोमेंट्स अगरि तव्हां डिस्कस करणु चाहियो स्टेज असां सां हिन सोशल मीडिया प्लेटफॉर्म ते, त ॾाढी ख़ुशी थींदी दीदी। मां टेक्निकल जगजीत टीम खे अंकल सां चवंदमि, जी सॉरी टू इंटरप्ट, मां चाहींदुमि टेक्निकल टीम खे हिकु पासे जगजीत अंकल ॾिसजनि ऐं हिकु पासे काजल दीदी ॾिसजे, ऐं मूंखे हिन फ्रेम मां गायब करे छॾियो। ही जेको इंसिडेंट हुजे, मां न हुजां, काजल दीदी हुजे ऐं ही जगजीत अंकल हुजनि त वधीक मज़ो ईंदो। जगजीत अंकल सां मुंहिंजो ॾाढो पुराणो नातो आहे। मां तमामु नंढी हुअसि तॾहिं अहमदाबाद असांजे घर ईंदा हुआ, ऐं असांजे घर में सॼो ॾींहुं जगजीत अंकल जूं गज़ल्स हलंदी हुयूं। त नंढपण खां ई असांखे उन्हनि जूं गज़ल्स ॿुधण जो मौक़ो मिलियो। जॾहिं मां नंढी हुअसि तॾहिं आया हुआ हुते, त उन्हनि खे सिंधी फोक ॾाढो वणंदो हो। त मूंखे चयो हो त कुझु फोक ॿुधाए, त मां उन्हनि जे लाइ राणो ॻायो हो। मां 12-13 साल जी हुअसि, त राणे जो हिकु ॾोहिड़ो मां उन्हनि खे ॿुधायो हो। त तंहिंजे करे अंकल सां तमामु गहरो रस्तो हो मुंहिंजो। उन्हनि जूं चङियूं सीडीज़ में मां बैकअप वोकल्स में बस, वीडियोज़ में बि मां उन्हनि सां कमु कयो। लाइव भजन प्रोग्राम्स में मां अंकल सां गॾु चङो ई ॻायो आहे। ऐं गुरु पूर्णिमा जे ॾींहं ते 2-2, 3-3 कलाक असांखे ॻाए करे वेही करे रियाज़ कराईंदा हुआ हर साल गुरु पूर्णिमा जे ॾींहं ते। ऐं हाणे जेका मुंहिंजी गुरु आहिनि, उहे जगजीत अंकल जी धर्म जी भेण आहे, सगी भेण खां वधीक आहे। अञा मां उन्हनि वटि वेंदी आहियां। त सारेगामापा में अंकल बि मुंहिंजा जज हुआ, ऐं उते ट्रॉफी उन्हनि जे हथां ई मूंखे मिली। ऐं उते उन्हनि मूंखे चयो त हिननि वटि तूं वञ सिखण जे लाइ। त अॼु 20 साल थी विया आहिनि, मां अञा पंहिंजी गुरु जी श्रीमती गीता प्रेम उन्हनि वटि वेंदी आहियां। त वधीक टाइम न वठंदसि, 2-3 सिटूं अंकल जी जेका गज़ल मां घणा ई भेरा पंहिंजे शोज़ में ॻाईंदी आहियां, 2-3 सिटूं पंहिंजे ॿुधण वारनि जे लाइ। ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन। वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी, ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन। वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी, वो कागज की कश्ती, वो बारिश का पानी। निर्मल मीरचंदानी, थैंक यू निमो, थैंक यू सो मच। थैंक यू सो मच दीदी। मूंखे लॻे थो कि हिन प्रोग्राम खे अॼु तव्हां कंप्लीट करे छॾियो आहे, ऐं ही प्रोग्राम अॼु शुरू त थियो आहे ऐं तव्हांजे मधुर वॉइस सां गॾु शुरू थियो आहे। स्वीट जेकी मेमोरीज़ हिन प्रोग्राम जी असांखे लॉन्ग लास्टिंग रहंदियूं, वधीक देर ताईं हलंदियूं। दीदी, कॾहिं सिंध विया आहियो तव्हां? सिंध तव्हांजो वञणु थियो आहे, जीअं त तव्हां ॿुधायो हीअं डिस्कशन में। जी जी बिल्कुलु वई आहियां। 2007 में मां रेडकी साहिब में पंहिंजी हाज़िरी लॻाई आहे।
ऐं पंहिंजे ॾाॾे जो घर, पंहिंजे नाने जो घर सभु मां ॾिसी आई आहियां। त मां ख़ुशकिस्मत आहियां त मां सिंध वई आहियां। जी दीदी सिंध जा ॾाढा माण्हू आहिनि, मूंखे ॾाढा सारा व्हाट्सअप हींअर अची विया आहिनि। उहे चाहिनि था जी कि जी जीअं मुंहिंजी सिंध दीदी ज़रूरु ॿुधायो। सिंध वारा तव्हांखे ॿुधण था चाहिनि ऐं तव्हां सां ॾाढो प्यार कंदा आहिनि। हीअ आबिदा परवीन सां गॾु तव्हांजो ही सुहिणो फोटो बि असांखे आबिदा ॾिसण जी लाइ मिलियो। अदी वाह। आबिदा परवीन इहा मुंहिंजी वॾे में वॾी आइडल आहे। मोहित उन ओहो। ज़माने में जॾहिं मां नंढी हुअसि तॾहिं यूट्यूब कोन हूंदो हो, सीडीज़ कोन हूंदी हुयूं, त असांखे मुंहिंजे दादा वटि जेके सिंध मां ईंदा हुआ सभु कैसेट्स जी खणी ईंदा हुआ। उहे कैसेट्स ॿुधी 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 मां जेके अॼुकल्ह सभु ॻाईंदा आहिनि, मोर थो टिले ऐं जी इहे छा लिखी छा लिखां, आबिदा परवीन जी इहे मुंहिंजी आइडल आहिनि। मां उन्हनि खे ॿुधी ॿुधी उन्हनि खां ई सभु सिखी आहियां। त वाह। ऐं मां घणा ई भेरा उन्हनि सां मिली बि आहियां। त उन्हनि जे चरणनि में मुंहिंजो नमन। एंड ॿी ॻाल्हि त हाणे जेको हिननि वटां असांखे मिलियो आहे ऐं मां जेको ॻाईंदी आहियां 30-35 सालनि खां, ऐं अदी ज़रीना बलोच हाणे हयात कोन्हनि, मोर थो टिले, अई मुंहिंजो छलड़ो री, हाणे जेका जनरेशन सभु कुझु इहे ई गीत लाॾा सभु ॻाए वेठी। त असां हाणे ही पुठियां जेका जनरेशन ईंदी इहा लेगेसी छॾे वेंदासीं, पर असांखे मिलियो आहे ही वॾनि वटां, अदी आबिदा परवीन जी आहे जेके बि सिंध में सभु। त हिकिड़ो सिंध वारनि लाइ को हिकु लाइन, हिकु तुक मूंखे लॻे थो अगरि तव्हां ॻाईंदो त जीअं ख़ुशी मुंहिंजी थींदी। सिंध सिंध मां थो ॾाढो। चयो न, जीअं हा मुंहिंजी प्लीज़ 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 वेलकम दीदी। हो जी मुंहिंजी सिंध मां त घोरिया छो? पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां, जीअं ओ मुंहिंजी जीअं सिंध मुंहिंजी मां त सिंध मां। घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां, अबाणे वतन तां सिंध जे चमन तां, अबाणे वतन तां सिंध जे चमन तां, सिंध जे चमन तां हिंद जे चमन तां, सिंध जे चमन तां हिंद जे चमन तां, ओ जीए हाँ जीए ओ जीए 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 मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां। वाह दीदी। हींअर कोरोना जे टाइम में हर को जेॾी महिल घर फ्रस्ट्रेशन में किथे न किथे असांखे आहे कि कीअं असां घर खां ॿाहिरि निकिरंदासीं, छा धंधा वापसि करणा आहिनि, स्कूल वापसि चालू थियणा आहिनि, ॿारनि जी पढ़ाइयूं रुकी वियूं आहिनि। असां कलाकारनि जा लॻभॻि सभु प्रोग्राम सॼे साल असांजो डिपेंडेंट हूंदो आहे किथे न किथे चेटीचंड जे स्लॉट ते, उहो असांजो ख़तमु थी वियो। उन टाइम ते देश जा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब सुठो कमु करे रहिया आहिनि ऐं पूरे देश खे गॾु करे रहिया आहिनि। मूंखे लॻे थो कि जी विश्व में जेको संदेश हिंदुस्तान जो हींअर वञी रहियो आहे, नरेंद्र मोदी साहब जी सां तव्हांजी मुलाक़ात थी आहे। घणेई घटि सिंधी कलाकार हूंदा जेके नरेंद्र मोदी साहब मिलिया हूंदा। इहो फोटो हिते ई फ्रीज़ रहे ऐं इहा ॻाल्हियूं चालू रहनि। मां चाहींदुमि ही फोटो वधीक मां वधीक माण्हू ॾिसनि। नरेंद्र मोदी साहब आहिनि हिन फोटो में, तव्हां आहियो शायदि श्रीकांत जी आहिनि दिल्ली मां, उहे हिन फोटो में श्रीकांत आहिनि। भाटिया जी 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 जी। जी हिन जी। फोटो जी स्टोरी छा आहे इहा ज़रूरु असांखे ॿुधाईंदा। ही फोटो कॾों को आहे ऐं हिन फोटो जी बैकएंड स्टोरी छा आहे? इहो फोटो 2011 में अहमदाबाद में इंटरनेशनल सिंधी सम्मेलन जेको हर साल थींदो जी आहे, ऐं जंहिं आई थिंक मां 12 सिंधी सम्मेलन में मां शामिल थी आहियां। त ही क्या बात। 2012, हा 2012 में अहमदाबाद में सिंधी सम्मेलन थियो हो, ऐं वाह उते नरेंद्र मोदी जी उहे चीफ मिनिस्टर बि हुआ गुजरात जा, ऐं तॾहिं वाह। उन्हनि जे अॻियां मूंखे ॻाइण जो मौक़ो मिलियो हो। हा तॾहिं मां ॻायो हो ऐं उन्हनि जे वेरी अॻियां मां नाइस। गुजराती में गीत ॻायो हो। अरे मूंखे वाह। उहो त यादि दीदी आहे। तव्हां जी घणनि जी घणनि भाषाउनि में वापसि फ्रेम में दीदी खे खणी अचो प्लीज़। दीदी तव्हां घणनि भाषाउनि में तव्हां इहे प्रोग्राम कयो आहे, मूंखे तव्हां ॿुधायो मतिलबु केतिरी लैंग्वेजेस में तव्हां ॻायो आहे? मां गुजराती में तमामु फ्लुएंटली ॻाईंदी आहियां मोहित, छाकाणि मुंहिंजा पेरेंट्स अहमदाबाद में रहंदा आहिनि। त मुंहिंजी स्कूलिंग ऐं कॉलेज, मुंहिंजी ज़िंदगी उते, अधु ज़िंदगी उते वई आहे। त मां गुजराती तमामु फ्लुएंटली ॻाल्हाईंदी आहियां, ॻाईंदी आहियां गुजरातीअ में। पंजाबी में बि ॻाईंदी आहियां, सराइकी मुल्तानी, छाकाणि उहे सिंध जूं डायलेक्ट्स आहिनि। त कलाम जेके ॿुधी ॿुधी करे उहे सभु ॿोलियुनि में मां ॻाईंदी आहियां। जी। त त मां हिकु हिंदी, हिकु तो इंग्लिश, सिंधी। जी जी इंग्लिश जी। में ॿुधंदोमांव, पर मां पहिरीं गुजराती में ॿुधां। इंग्लिश छा त मूंखे सम्झ में ईंदी कोन, वरी हाणे तव्हां इंग्लिश चयो आहे त इंग्लिश मुंहिंजी घरवारी सम्झी सघे थी, उहा सम्झी वेंदी। पर मां चाहींदुमि तव्हां गुजरातीअ में पहिरीं ॿुधायो, कुझु गुजरात ॿिए जा टाइम जे जेके। लाइ रखंदासीं। अच्छा गुजराती हिकु लाइन गुजराती में, दीदी हा हिकु। हा गुजराती में 2-3 सिटूं ॿुधायां थी। या पंखिड़ा तो उड़ी जाजे पावागढ़ रे, हे पंखिड़ा तो उड़ी जाजे पावागढ़ रे, माँ हे काली ने जय ने के जय गंभीर मेरे, हे मारी माँ काली ने जय ने के जय गंभीर मेरे।
पंखिड़ा हो पंखिड़ा, पंखिड़ा हो पंखिड़ा, पंखिड़ा हो पंखिड़ा, पंखिड़ा हो पंखिड़ा। क्या बात है, क्या बात है। दीदी बस हाणे वेंदे वेंदे लास्ट ॿ टे क्वेश्चन्स आहिनि, 1 टू 1 हिनखे आंसर करे था वठूं त अॼु जो प्रोग्राम पूरो थींदो। ॾाढा सारा नया जी आर्टिस्ट साम्हूं अची विया आहिनि। हींअर हिकिड़ो चइजे हिकिड़ो दौर आहे नवनि ॿारनि जो, नया आर्टिस्ट जी मतिलबु जेके हींअर फ्रेश आहिनि ऐं प्रोग्राम में बि अची विया आहिनि, फेसबुक ते बि असां उन्हनि खे ॾिसी रहिया आहियूं। उन्हनि लाइ हिकिड़ो संदेश, उहो ही प्रोग्राम ज़रूरु ॾिसंदा हूंदा, न ॾिसंदा त रिकॉर्डेड ॾिसंदा ज़रूरु, हू तव्हांखे ॿुधणु चाहिनि था। हिकु स्ट्रॉन्ग मैसेज, छो त हुनजी तारीफ़ त सभु कनि था, हुननि खे सभु अॻियां खणी वञणु चाहिनि था। असांजी पाण इच्छा आहे कि नई पीढ़ी ऐं मूं जहिड़ा आर्टिस्ट तव्हां हुननि खे गाइड कयो अॻियां अचनि, पर छा कमी रहिजी वेंदी आहे कि हिकिड़ो आर्टिस्ट कंप्लीट कोन थी सघंदो आहे। त हुननि खे तव्हां बिल्कुलु आई ओपनर थी करे हिकिड़ी सजेशन तव्हां अगरि नवनि आर्टिस्ट खे ॾियणु चाहियो प्लीज़। जी मोहित, जीअं तो चयो बिल्कुलु बराबरि आहे। असां सभु चाहियूं पिया त नई जनरेशन, नेक्स्ट जनरेशन तयारु थिए ऐं सुठी थी रही आहे, तयारु थी रही आहे, बिल्कुलु थी रही आहे। पर रुगो मां इहो चवणु चाहींदसि त महिनत कनि, महिनत कनि। अॼुकल्ह छा थो थिए, इंस्टेंट ग्रेटिफिकेशन जो ज़मानो आहे, इंस्टेंट कॉफी जो ज़मानो आहे। त हिन में इंस्टेंट कुझु न थी सघंदो। इंस्टेंट स्टारडम, इंस्टेंट फेम बराबरि आहे। तव्हां ॻायो वेठा, फेसबुक ते, यूट्यूब ते तव्हांखे कमेंट सुठा मिलनि था, तमामु सुठो आहे। एनकरेजमेंट मिलणु खपे असांखे, सभिनी खे, सभिनी खे एनकरेज, मूंखे बि खपे, नंढनि खे बि खपे, सभिनी खे खपे। बिकॉज़ उन जे लाइ त असां कयूं वेठा। जेसि ताईं ऑडियंस जी जी असांखे एनकरेजमेंट न मिलंदी, पर शॉर्टकट्स कोन्हनि। महिनत कयो, रियाज़ कयो। मां अञा ताईं पंहिंजे गुरु वटि वेंदी आहियां। ही अथाह समुंड आहे, अथाह समुंड आहे। हिन जो ही बेअंत माया, बेअंत आहे। जॾहिं तव्हां सम्झंदा त असांखे सभु कुझु अची वियो, बसि हाणे पहुची वियासीं, वी हैव अराइव्ड, उहा तमामु वॾी ग़लती आहे। ऐं जेतिरी महिनत कंदा ओतिरो मिलंदो। ही समुंड आहे, जेतिरो तव्हां हिन में गहराईअ में वेंदा ओतिरा मोती तव्हांखे मिलंदा। तव्हां अॼु कोई सीड, तव्हां कोई ॿिज पोखींदा त उहो ॿिज सुभाणे उन मां वण न निकिरंदो। उन ॿिज खे तव्हांखे पाणी विझणो आहे, रोशनी ॾियणी आहे। त चवण जो मतिलबु इहो आहे त महिनत कयो ऐं जल्दी, तमामु जल्दी तव्हांखे स्टारडम मिली वेंदी। उन जो मतिलबु कोन्हे महिनत न कयो। एंड दैट डजंट मीन यू हैव अराइव्ड, नोबडी अराइव्स। ऐं जॾहिं तव्हां वेरी नाइस। सम्झंदा यू हैव अराइव्ड, दैट्स अ बैड सिग्नल। दैट्स सच ऑल आई सच कैन से। सच अ नाइस मैसेज कि माण्हू तन वधे, माण्हू धन वधे, पर माण्हू मन न वधे। जेॾी महिल माण्हू मन वधंदो आहे त किथे न किथे ग़लति ट्रैक ते वेंदो हली आहे। दीदी तव्हां पढ़ाईअ में कीअं हो? मोहित, ॿी ॻाल्हि त को बि मां थोरा ॾींहं, हफ़्तो अॻु में ई मां कोट कंदसि अदी आबिदा परवीन, उन्हनि जो हा इंटरव्यू हो लास्ट वीक। ऐं उन्हनि खां कंहिं पुछियो त उन्हनि चयो, ऐं जेको मां मञींदी आहियां, सभु जेके आर्टिस्ट आहिनि, त वी आर स्टिल स्टूडेंट्स। वेरी एतिरो नाइस। सिखणो आहे, असांखे अञा कुझु नथो अचे। हिकु हिकु परसेंट बि हिन मां असांखे कुझु नथो अचे। त मां इन वेरी नाइस। पोज़ीशन में कोन आहियां त मां कंहिंखे कुझु चई सघां। मां बि स्टूडेंट आहियां, पर जेकॾहिं तूं सलाह थो चई, मां रुगो सलाह थी ॾियां जेको मां पाण पंहिंजे जीवन में अञा ताईं हंडाईंदी आहियां। त कल्ह यू ई हैव असां टू कीप। जी वेरी नाइस। कल्ह ई असां ऋषि कपूर साहब जो हिकिड़ो वीडियो पिया ॾिसूं, जंहिंमें हू पंहिंजे कंहिं डॉक्टर सां गॾु या कंहिं नेफ्यू सां गॾु आहे, हुनखे गानो ॻाए पुठियां हू चवनि था कि शोहरत ऐं नालो पाइणु एॾो आसान कोन्हे, हुन लाइ हार्डवर्क करणो पवंदो। अगरि हू कंप्लीट वीडियो तव्हां ॾिठो हूंदो, तंहिंमें ऋषि कपूर चवनि था हार्डवर्क ऐं थोरी सी लक, वधीक हार्डवर्क ऐं थोरो लक मिले त माण्हू काजल चंदीरामाणी ठही वेंदो आहे। वाकई ऐं जेको तव्हां जल्दी मिलंदो उहो जल्दी ख़तम थींदो। मोहित, जेको जल्दी सची ॻाल्हि। मिलंदो उहो जल्दी ख़तम थींदो। जंहिं ते तव्हां तमामु घणी महिनत कंदा, उहो उन में बरकत ऐं लॉन्गेविटी वधंदी डेफिनेटली। पक्की पक्की ॻाल्हि आहे, हुनजी लास्टिंग वधीक आहे। दीदी तव्हां पढ़ाईअ जी, में कीअं हो? एज़ अ स्टूडेंट काजल आई चंदीरामाणी वाज कीअं एन हो? ऑल राउंडर मोहित। मूंखे सभु साल कॉलेज जो बेस्ट स्टूडेंट ऑफ द ईयर अवार्ड मिलो, बिकॉज मां पढ़ाई में बि तमामु होशियार हुअसि। हाउ यू मैनेज दीदी? मतलब इहो सभु कीअं मैनेज कंदा म्यूजिक? आई मैनेज मोहित, आई जस्ट मैनेज, डोंट आस्क यू योर लुक्स, तव्हां ब्यूटी पार्लर बि घणई दफ़ा वेंदा हूंदव, अगरि तव्हांखे पंहिंजे पाण खे मेंटेन करणो आहे, पढ़ाई, सभु कुझु कीअं गॾु खणी हलंदा आहियो?
ये सब ये राज तो पब्लिक प्लेटफॉर्म ते न पुछबा आहिनि। अच्छा दीदी, वन ऑफ द लास्ट चई मां 4-5 ॿिया पुछी छॾंदुमि, उहा अलॻि ॻाल्हि आहे। हिकिड़ो लास्ट जी क्वेश्चन जी इहो आहे, ॾींहों जेॾीमहिल तव्हां मां फ़ोन ते जी टेक्निकल रिहर्सल कयूं पिया, तव्हां हिकिड़ी ॻाल्हि मेंशन कई कि ऑर्गेनाइज़र्स जो वॾो रोल रहंदो आहे फॉर एन हा हा आर्टिस्ट। तूं न यादि कराए हा त मां ज़रूर चवां हा इहा हा ॻाल्हि। त जीअं मां चयो त जीअं ऑडियंस असांखे को बि आर्टिस्ट हुजे, जेसि ताईं ऑडियंस न हूंदी त उहो आर्टिस्ट जो कोई उन आर्टिस्ट जी कोई वैल्यू कोन्हे। सची सेम ॻाल्हि उन ई तरीक़े सां जेके ऑर्गेनाइज़र्स आहिनि, नंढा प्रोग्राम्स कनि, वॾा प्रोग्राम्स कनि, सम्मेलन कनि, जेको बि कनि, अॼु तो ही कमु कयो आहे, दिस इज़ ऑल्सो प्लेटफॉर्म। असां सिंधियत खे वधायूं वेठा। त जेके बि ऑर्गेनाइज़र्स आहिनि वर्ल्ड वाइड, उन्हनि सभिनी खे मां दिलि सां धन्यवाद थी करणु चाहियां, छाकाणि जेसि ताईं उहे सभु पाण न पतोड़ींदा, एतिरी महिनत ऐं को प्रोग्राम करण में महिनत लॻंदी आहे। एनीथिंग यू हैव टू पुट एन एफर्ट, तो बि एफर्ट अॼु विधो आहे। त उन्हनि सभिनी ऑर्गेनाइज़र्स खे दिलि सां धन्यवाद, शुक्राना। ऐं जेसि ताईं अहिड़ा प्रोग्राम्स थींदा रहंदा। ऐं ॿियो मेंशन मां ज़रूरु करणु चाहींदसि, हिकु शख़्सियत जंहिंजो नालो आहे दीपक केसवानी जी। इहे रेडियो सिंधी हलाईंदा आहिनि ऐं तमामु घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त हिननि खे आई थिंक 10 साल थिया, 10 या 12 साल, मे बी मां शायदि ग़लती कंदी हूंदा, पर एटलीस्ट 8-10 साल त पक थिया। सेल्फलेस वर्क रेडियो सिंधी चैनल अहिड़ो आहे, रेडियो चैनल जेको दुनिया जे सॼी दुनिया में सिंधी म्यूज़िक खे पहुचाईंदो आहे। स्प्रेड मां करे थो न्यूयॉर्क निश्चित ही। में कंहिंजे कैब में वेठी आहे, सैन फ्रांसिस्को में, ऐं उन्हनि जी कार में रेडियो सिंधी चई सिंधी राग ॿुधणो आहे, यू जस्ट हैव टू पुट महेश चंद्र, मास्टर चंद्र, राम पंजवानी, ऐं उहे गीत अची वेंदा। त दीपक केसवानी जी स्पेशल मेंशन फॉर यू। जेसि ताईं अहिड़ा सेल्फलेस माण्हू आहिनि, असांजी ॿोली कॾहिं ख़तम न थींदी, सिंधियत कॾहिं ख़तम न थींदी। ऐं सभिनी खे इहो ई थी चवां त प्रोग्राम्स कंदा रहो, सभिनी खे हिमथायो, सभिनी खे एनकरेज कयो, त वी हैव अ वेरी ब्राइट फ्यूचर। वेरी नाइस दीदी, थैंक यू सो मच। ॾाढी ख़ुशी थी तव्हां सां ॻाल्हाए। ऐं गुरमुख जगवाणी साहब सचो सतराम लिखनि था, तव्हां लाइ लिखियो अथनि सचो सचो सतराम सतराम गुरमुख। गुरमुख भैया, सचो सतराम। असांखे गुरमुख भैया जे लाइ छा चइजे, अनदर शैदाई सिंधियत जा बिल्कुलु स्ट्रॉन्ग शैदाई। ये सभु या जेके आहिनि, ये सभु पिलर्स आहिनि, असांजी कम्युनिटी जा पिलर्स आहिनि। गुरमुख भैया, मुरली अंकल, राम जवारानी अंकल, बख्शानी अंकल, अब्रॉड जेके आहिनि, सभु प्रेम बिल्कुलु अंकल, सभु दे आर पिलर्स एवरीवन ऑफ द सिंधी कम्युनिटी। जी डेफिनेटली। डॉक्टर राम जवारानी साहब, मुरली अंकल, गुरमुख अंकल, ये सभु नाला तव्हां खया, इहे नाला कलाकारनि खे हिमथाईंदा आहिनि, मथे खणी वेंदा जी आहिनि, ऐं हुन गाइडेंस ॾींदा आहिनि असां सभिनी आशा खे। doing so much work साल खां। मुंहिंजो सिंधी में पहिरियों वीडियो आशा दीदी ठाहियो हो, तितर अरे तेज वाह, उडार। वाह, जी क्या बात जी है। त लेट्स क्लोज दिस इंटरव्यू विद तितर तेज उॾाए। बिफोर आई क्लोज इट, मां इहो ज़रूर ॿुधाइण चाहींदुमि, ही कंटिन्यू प्रोग्राम आहे, 1 मई खां वठी लगातार 7 सेलिब्रिटीज़ ईंदा। पर दोस्तो सुभाणे असां हिकिड़ो ब्रेक था खणूं, हूअं त ऑफिशियली न खणणो, पर असांजो जेको सिंधी पापड़ क्लब आहे, 2 मई ते सिंधी पापड़ क्लब, सिमरन आहूजा, द्रविन हजारी ऐं गॾोगॾु हिकिड़ी द्रशिका असांजी जेकी सिंगर आहे, उन्हनि जो सुभाणे सिंधी पापड़ क्लब ते सेम टाइम ते प्रोग्राम आहे। त असां सभु सिंधी पाण में गॾियल आहियूं। त असां पहिरीं सुभाणे हू प्रोग्राम ॾिसंदासीं, एज़ अ ऑडियंस मां ॾिसंदुमि, ऐं असां परीहं खां वरी कंटिन्यू कंदासीं। दीदी लास्ट ॿ तुकूं, हुन खां पोइ थैंक यू जो हिकिड़ो मैसेज तव्हां ॾेई छॾियो त ही प्रोग्राम अॼु हिते असां वाइंड अप कंदासीं। जी जी बिल्कुलु बिल्कुलु। तितर तितर तेज उडार उनजी फरमाइश हुई, त मां हा, ख़ासि उन्हनि जे लाइ हिन सां ई एंड कंदासीं। या हिन सां ई एंड कंदासीं। आ मता झड़ी वनन, मता फूल झड़ी वनन, मता फूल झड़ी वनन, गो मता फूल झड़ी वनन।
डे मुंद मयारा हा डे मुंद मयारा तितर तेज उडार जो भन बटरेडी हाड़ा जो भन बटरेडी हाड़ा तितर तेज उडार जो भन बटरेडी हाड़ा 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 तितर तेज उडार जो भन बटरेडी हाड़ा जो भन बटरेडी वाह दीदी वाह। वाकई हिकिड़ो कमेंट आयो आहे, हिकिड़ो कमेंट आयो आहे जी कि असां कोरोना जो ही टाइम आहे ऐं सभु ॼणा जी परेशान आहिनि ऐं पलव में एॾी ताक़त थींदी आहे। चवंदा आहिनि गुलनि में गुल घणा पर गुलाब जहिड़ो कोन्हे, फनकारनि में फनकार घणा मास्टर चंद्र साहिब जहिड़ो कोन्हे, संतनि में संत घणा साईं कंवरराम साहिब जहिड़ो कोन्हे। त साईं कंवरराम जेॾी महिल भॻत हणंदा हुआ, जेके ॿिया भॻत आहिनि छेड़ पाए भॻत था कनि, पलव पाईंदा आहिनि, असां प्रोग्रामनि में पलव पाईंदा आहियूं। त पलव जी वॾी महत्वता आहे। अॼु असां पलव था पायूं, ही पलव सां क्लोज थींदो त सभु कमेंट बॉक्स में इहो अची वियो आहे त पलव सां गॾु हिन प्रोग्राम खे असां क्लोज कयूं। अमर मंजियाल साहब तव्हांखे वाधायूं ॾेई रहिया आहिनि दीदी बॉम्बे मां। जी अमर मंजाल हार्टिएस्ट जी कॉन्ग्रेचुलेशन। थैंक यू हा, अमर जी थैंक यू अमर जी थैंक यू सो मच ऐं मां चाहींदमि पलव पाए करे असां हूअं त प्रोग्राम वाइंड अप कयूं पिया, पर कंहिं ऑडियंस असांखे सजेस्ट कयो आहे, निश्चित ई सुठी ॻाल्हि आहे। पलव पायूं। कोरोना जी जो ही जेको डपु आहे, कोरोना जो ही जेको ख़ौफ़ आहे ऐं कोरोना नामक जेकी महामारी आहे, इहा साईं झूलण परे जल्दी परे कंदो। असां सभु ख़ुशहालीअ सां गॾु वरी वॾे तादाद में हज़ारे ऑडियंस सां गॾु प्रोग्राम करण लाइ वञूं। लाइव असांखे मज़ो त अचे थो, पर जेको ऑडियंस साम्हूं हूंदी आहे, उहे ताड़ियूं, उहा डांस, उहा फीलिंग किथे न किथे मिस थी वेंदी आहे। पर वरी बि जेके दोस्त ॾिसी रहिया आहिनि, प्लीज़ हिनखे शेयर करणु न विसारजो, शेयर कजो, ज़रूर शेयर कजो। काजल चंदीरामाणी दीदी जे फेसबुक प्रोफाइल ते वञी करे शेयर कयो, तव्हां हिन प्रोफाइल तां शेयर करे सघो था। ऐं पलव सां गॾु असां वाइंड अप कंदासीं। दीदी प्लीज़ पलव जो ॿ लाइनूं। जी बिल्कुल या वेंदे वेंदे सभिनी खे बस वरी हिकिड़ो दफ़ो शुक्रिया धन्यवाद महिरबानी सभिनी जा नाला शायदि मां न खणी सघी हुअसि छाकाणि मोहित बि ॻाल्हाए वेठो ऐं मुंहिंजो ध्यानु ॻाइण में बि हो। सभिनी खे कमेंट्स जे लाइ तमामु घणी महिरबानी। ऐं हिन पलव में बसि झूलण साईं जे दर ते इहा ई अरदास त जल्दी ही कोरोना वायरस सॼी दुनिया मां बिल्कुलु दूर करे छॾे ऐं जल्दी असां सभई पंहिंजे नॉर्मल रूटीन में अची वञूं ऐं जेके दुखी आहिनि, जेके बीमार आहिनि, उन्हनि ते पंहिंजी महर ऐं बाज जेड़ो तुंहिंजो नाम अला मत बाजब ओड़ाई मना रे थंबे रे थोड़ी तू छपर तू छा आओ पुजारो कहाँ जो मालूम तो खे सब की हे राम हे राम दाता तुम छड़े जो माजिया तुझे आसरे सभई पारूं सूरज हिक लहज़े मन झलके तू मुहड़ो की न मटे जो मुल्क मटियो ता हे मुंहिंजा झूलणा
हे मुंहिंजो साईं दूल्हा तुंहिंजे दर ते अल्लाह तार प्यास धरे हीरा हीरा पार पुजाज पातली पार पुजाज पातली ही मुंहिंजो बेड़ो झकल हाणे तो कल साण तरे मुंहिंजो तुर हो हिन तूफान में हे मुंहिंजा साईं हे मुंहिंजा झूलण छो त तुंहिंजे गंज में कमी कान काई तुंहिंजो दर सखा जो खुलियल करी शाह प्यादानी प्यादन खे शाही जेका तुंहिंजी मर्ज़ी ईंदी नेठ साईं तुंहिंजे दर तां सवाली खाली जहड़ी आस जंहिंजी सजना पुजाई लाल जा झाटी चो झूले झूलेलाल सदाई चल सभिनी जा बेड़ा पार थियनि सभु खुशहाल थियनि इहा ई झूलण जे दर ते आसीस वेंदे वेंदे थैंक यू वेरी मच मोहित तमामु सुठो सुहिणो इनिशिएटिव आहे ऐं सभिनी खे हिकिड़ो दफ़ो वरी थैंक यू दिल मां शुक्राना थैंक यू सो मच दीदी मूंखे लॻे थो हिन प्रोग्राम खे तव्हां सफल करे छॾियो आहे अॼोको ॾींहुं मुंहिंजे लाइ बि यादगार हूंदो ऐं मां केतिरी बि तव्हां सां उहो वेठो आहे असां कोई बि कोन हूंदासीं मां केतिरी बि तव्हां सां हुजत कयां मस्ती करण जी कोशिशि कयां पर यू आर द मोस्ट रिस्पेक्टफुल पर्सन इन माय लाइफ मां तव्हांजी ॾाढी इज़त कंदो आहियां मां मस्तीअ लाइ थी सघे थो कॾहिं कुझु चवंदो हुजां पर मां ॾाढी इज़त कंदो आहियां तव्हांजे सदके मूंखे प्रोग्राम मां करणु शुरू कया जीअं त असां डिस्कस कयोसीं फर्स्ट प्रोग्राम मां तव्हां सां गॾु कयो इहो ई पंहिंजो आशीर्वाद जो हथड़ो मुंहिंजे मथां रखिजो ऐं ईअं ई मूंसां प्यार कंदा रहिजो हाँ दोस्तों मां तव्हांखे हिकु दफ़ो इन्फॉर्मेशन ॾेई छॾां सुभाणे जो प्रोग्राम असां पोस्टपोन था कयूं परीहं ते छो त असांजे दोस्त किशन रामनानी साहब ऐं उन्हनि जी जेकी ऑर्गेनाइज़ेशन जंहिंमें हू एसोसिएट आहिनि सिंधी पापड़ क्लब कनेक्टिंग सिंधीज़ ग्लोबली हिकिड़ो एनजीओ आहे उहो कमु करे रहियो आहे उन्हनि जो प्रोग्राम आहे 2 मई ते उन्हनि जे पेज ते 6 बजे जंहिंमें मुंहिंजो दोस्त द्रविन हजारी मुंहिंजी भेण सिमरन आहूजा ऐं भेण दृशिका आडवाणी अचण वारा आहिनि ऐं सेम टाइम ते छो त प्रोग्राम आहे असां सिंधी पाण में गॾियल आहियूं त असां सुभाणे जो प्रोग्राम परीहं ते खणी था वञूं ऐं तव्हां सभु सुभाणे उहो प्रोग्राम ज़रूरु ॾिसजो सिंधी पापड़ क्लब जो किशन रामनानी वी लव यू ऐं सॼी टीम खे असां प्यार कंदा आहियूं सिंधी पापड़ क्लब जी सॼी टीम खे असां प्यार कंदा आहियूं त सुभाणे जो प्रोग्राम परीहं ते थो वञे सुभाणे 2 मई 6 बजे सिंधी पापड़ क्लब जे पेज ते ज़रूरु वञो ॾिसजो थैंक यू सो मच दीदी लव यू सो मच ईअं ई प्यार कंदा रहो जय झूलेलाल मनीष जी खे थैंक यू मनीष दलवी जी जेको कोऑर्डिनेट कन्वे था थैंक यू मनीष दलवी डिजाइन फैक्ट्री सॼो कोऑर्डिनेशन जेको तव्हां ॾिठो असांजे हुन में प्रमोशन में वेठा अचे पियो थैंक्स टू अवर स्पॉन्सर सबदानी कोचिंग आनंद सबदानी जी मनीष भाई बि स्क्रीन ते अची विया आहिनि थैंक यू सो मच थैंक्स अ लॉट थैंक यू बाय बाय लव यू जय झूलेलाल थैंक यू जय झूलेलाल जय झूलेलाल थैंक यू